जगद्गुरु सेवालाल भगवान, गामेर नायक सरपंच, पोलीस पाटील, ग्राम पंचायत सदस्य, आता बेटे हमारे गुरुजन मंडळी, सेनज मालम छ, हा, संत चापालाल महाराज जयंती निमित्त राम नामेरो गजर। अबे तो मस्त सुंदर गायवे हमार कविजन मंडळी। हा। आते तो हमने आमंत्रित कीधो हमारो पहलो किशोर भाई राठोड, हमारो गोलू भाई आणि हमारो गुरुवर्य हरिभक्त पारायण विनोदजी महाराज सरियावाला भिवापूर, हे सुद्धा हमने आता आमंत्रित कीधे। हो, मस्त आमंत्रण कीधे तो। आणि वसोच हमार संपूर्ण कवी साथी हमारो, वा, संत चापालाल महाराज यूट्यूब चॅनल। हा। हे सुद्धा आता उपस्थित छ। रातभर कष्ट लेरोच बिचारो। हा। हा। हा, केनी कार्यक्रम आवश्यक पडिये बिचारो, काही पैसा टाका छ तो कम जादा लेलच। हा, दत्त जयंती कार्यक्रम छच। वो ले जाणूच लागत। अतरा यूट्यूब वाळो देखो कोनी मग। म्हणजे काय? हमा साम लगा दिने की गडील गप ये जा, एकदम सोच जा डायरेक्ट। पण ई बिचारो दर रात भरेर भी वसोच छ नी। हा, हा। सुतोच कोनी, राखी निंदच छे वर। कहा? हा, वन चलायर छ। ए बराबर छ। हा, आपणे सामू चलायर रे। करता नी? हा, मस्त करना के महाराज लो। आचो, सुंदर असो विषय लिदे। मस्त, मस्त बोले। एक नंबर, पहिलो दुसरो याचा एक झल्ले गयो। हा। हा, मेंगी रेगीच महाराज तार सार। मेंगी चा। ओ, अच्छे। आ, विणू कर आणि फोडाऊ कर। ए, कोनी। हा? करवल संत के ना के। हा। कामिका गुरु कामिनी, लोभिका गुरु दान, कामिका गुरु कामिनी, लोभिका गुरु दान, कबीर का गुरु संत है, संतन का गुरु राम कबीरा, संतन का गुरु राम। हा। उछो है। हा। अलंकापुरी पुण्य भूमि पवित्र। जिथे ज्ञान तो ज्ञान राजासी पात्र। तया कविता महापुण्य राशी। नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी। बोल पंढरीनाथ भगवान की जय। जय गुरु सेवालाल भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। पावला वाळो तू सेवा भाया। गोर परदेस चाला रे। हा। गोर गावड्या बा मारा तुकारी। वा रे वा। वाजा वाजा उतारो रे। हा, हा। गोर गावड्या बा मारा तुकारी। वाजा वाजा उतारो रे। ए सेवा भाया। ए बापू। आज गोरगावण्यातून वंदन कर रे छे। हा रे बा। हे चापालाल बापू। ए बापू। कोनी काही? हा बा। रातभर तार कसर कर रे छे। कर रे छे रे बा। अन तो नाम आणू लागच वे। जरूर। बराबर छे? हा बा। होताच कोनी? कोनी। बराबर संत के। काही के? पवरा मारो तू। वा, वा। गोरो सिखायो ज्ञान रे। अरे। ए सेवा भाया। ए बापू। गोर कुळेम आयो। अन गोरून ज्ञान सिखायो। ज्ञान कळाय बापू। ओतराज कोनी? हा। सरसी कोळा बोलो भजन। ए भिया। देवीरो गुणगान रे। शाबास। ए मोतीवाला। हा, बरं। सरसी कोळा तो भजन बोलो। हो। बोलो, बोलो। सरसी कोळा। हा, भजन बोलो। भजन बोलो, हो। हा, बा। अन गोरमाटीन ज्ञान सिखायो। सिखायो। गोरमाटीन ज्ञान सिखाय। ज्ञान सिखाय, हो। हा। कोण? सेवा भाया। सेवा भाया। हा। कत बोलो भजन? हा, जंगलेम। सरसी खोळाती भजन बोलो। हा, खोळाम। बराबर छे। आपण आता बोल रे तरी आरो कोनी आपणेन काही। हो, हा, हा। सारी वातच जना भेटते काही माईक गीक असे। रे काही? रे काही जना? काहीच कोनी रे। हा। सरसी कोळा बोलो भजन, देवीरो गुणगान रे। हा, बरं। ए मोतीवाला, ए बापू। सरसी कोळा भजन बोलो। बोलो। हा, देवी नामेन गजर कीदो। कीदो, कीदो। देवी नामेन गजर कीदो। सेवा भाया भजन न बोलतो। हा, आपण कत कळतो महाराज। आपण भजन कळतो काही? बोल। आपण काही कोनी कळेवाळा, आपण नंगाराही कोनी वाजेवाळा। वा, हा, हा। हा, आपण अंगाराही कोनी कळेवाळा। अंगारा कोनी कळेवाळा। आपण भंडाराही कोनी कळेवाळा। आपण भंडारा कोनी कळेवाळा। भाया भेटतो करन आपण पंगत खाते इंद्रेचा ढोलक्या, कुठं पाहू राहिला तू? वा, हा, हा। हा, 2 वाजले, चांगलं वाजव। हवं हे। काही नाही, सगळे झोपून आहे आता। किशोर भाऊ राठोड, भ्या तो राठोड। शेंदोळा, तो हमारे बापू समुदी सुद्धा चालू विषय पर 21 रुपया बक्षीस दो, धन्यवाद, धन्यवाद। हजार एक रुपया देना कोच आजू। कोण? रात भरेर बेट रोच, पुराच रोच। हा। आखरी लगू। ए, कोनी मनक्या आता छे। एक नंबर छ। संत के नाके मरावे परी। किती रुपये उरावे। वा, हा। ओर नाम अंबर छे पण आता शेंदोळा गामेम। तो काही म्हणा। रात भरेर पुरा रोच नी एकलो। पण महाराजन। कोनी वात छे। हा बोली। बराबर छे। तो दिवाणा दुचू करन केरो तो जना। काही? ओत बेटो तो जना। हे बरोबर, हे हे महाराजन दिवाणा दुचू कला। सदी महाराज पिसा सर फुरवोच कोनी छे। बरोबर कोनी, नानक्या सोत दिसायन छे ढेर। वा, हा, हा। जना ऊ बापू ही केरो तो मग। काही? नानक्या सोत छ कलागो महाराज। कते ती लायचो कलागो। म्हणजे? कते ती लायचो कलागो पकडन। हायटेर काही आवगो बे? कोनी, हायटेर कोनी केरो महाराज, मग ऊ बापू केरो तो लारे बा। काही? टोपीवाळो। हे सेन बाप केरो तो कलाग। हे कोनी बराबर छे, बापच छे नी। हे बाप? बापच छे, सबन बेटे छे। हे बाप? हा बरं? सबनच। अरे बापच छे। अन हो? हो याडी छे। हो याडी? हो याडी छे। हे बाप? हे बाप छे। काही तारवाली काही तार दादी रेल्वे गिल्वे तो ना व्यक्ती महाराज, आतरा आतरा बाप अन आतरा आतरा याडी रच के। हे कोनी आम्ही छे नी। हा? सेवा भाया। हा। जगेर बाप वेगो। शाबास। चापालाल बापू। जगेर बाप। जेता बापू। जगेर बाप। रामराव बापू। जगेर बाप। अब संदीप बापू। तू काही सारी लोक बापची काही बापू? तू तार बाल बचार बाप। ई बापच छे नी। हा, तू बापच नी। ई बी। तू बापच ची। कॅमेरा वर द्या। मुई बापच छ। पण होमेन ताम एक फरक छ। म्हणजे काही? ऊंचो पुरो तू ठेंगणो छ। हे काही वात छे। कारण संत के नाके। हा। पवरावाळो तू। बोल, बोल। देखलं सेवा भाया। वो सेवा भाया। आपण सेवा भाया। हो। ई बेटो जको सेवा भाया। म्हणजे वो सेवा भाया पण हमार सेवा भाया फरक काही छे? फरक छे, फरक। हो। हा। ऊ सेवा लाल वेगो। हा, ऊ लाल वेगो। सेवा रो लाल। लाल वेगो। आपण बी लाल छे नी। पण आमार लाल कसे? हा, पिले पिले टट सुजाड मेलेस गाल। हो। आपण बी लाल। एवढी दिसारे कोनी पण। ए, एवढी छेच नी। एवढी एक नंबर आचेच। ए, एवढी मळेच नी। घंटा 1.5 घंटा काही मत तू। आपणो तीनी चारी ठीक छे। आपणो छूट जाय ते। ढोलकी वाळो कना सावड सुवड करिये कदा धास। कभी ठोके नी तो। ए, पण एक गाम छेच नी, व्यसन मुक्ती गाम छे। हा, एक नंबर गाम। हा। हा? हा बरं? एक नंबर गाम। मळेच नी आता। हो, एक नंबर गाम छ महाराज। गाम बी देखते बडो विद्वान छे। हा। हा, 2-2.5 वाजगे। हा, तरी खट्ट बेटे छ। तरी लोक खट्ट बेटे छे। एकन एक रप्या, रप्या निचोडन काढो छो आज तमा। ओ माऊली बिचारी याडी दन भर काम कीदी बी। दन भर रुळी बिचारी। हा, पण वो वाटच देखी बी। काई? दन कना डूब, महाराज कना आव। अरे रे। दन कना डूब, महाराज कना आव। अरे रे। हा, एक ऊंचोसो महाराज, एक ठिमनोसो महाराज कना आव। ए, अच्छा। के रे ते जना बोलो। संदीप महाराज दिसाच रो कोनी कलागो, ढुलरे साडीर कलागो। भोपापुरेरो। मन तू आता सुतो तो काई कोनी? मन काईच मत केस महाराज तू। तो केरी वातच केरी। कोनी, ऊ काकी केरी ती मन। मूर्ती लहान छ। हा, पण कीर्ती महान छ। हा, हा। दिसायन ढेर नानक्या छ। बराबर छे। पण खूप कामेर मनक्या छ। एक नंबर कामेर मनक्या छ। आज चार लोकून पोसरो वेतो ऊ। महाराज पगेती। ओर पगेती एक दन घर छे याम। हव। कतेती लाया। काई न काईतरी लावताच। ए बराबर छे। हा, युट्यूब वाळो हमार सोबतच छे नेहमी। घुंगडी घालन ओढन रे तू, काळजीच मत कर, तार पके पाकेच छे। करम संत के लागे। हा। हा, पवरावाळो। हा, धुंड, धुंड। केन? हा, ओ याडी, भायान। ओ सेवा भायानु याडी खोळा खोळा धुंड। हा बा। सेवक। सेवा। कत छी सेवा? कत छी सेवा? कत छी बेटा? हा, धाटीत जावं लाग। ओहो, हा। हा बरे। ओ सेवा भायानु याडी खोळा खोळा धुंड। आपली धुंड छे। अन हमार याडी। हा, धुंड छे ढेर। ओ, हा। हा, हा। ये सेवा भायान। हा, ओवडी जान धुंड छू। वाह। याडी धुंड छ। हा बरं। आपल्याला बी धुंड छे याडी। आपल्याला बी धुंड छे। हा। थांब जरा। ए हमारो कसे? हरिभक्त पारायण हमारो गुरुवर्य विनोदजी महाराज, रेवाळ भिवापूर। शाबास। 19 सुद्धा चालू विषय पर 101 रुपया धन्यवाद। हा बा, कतराक दिची तू हमने? कसे दिची तू? कसे दिची? हमारे एक ताप धंदो छे। तू तो वेला वेला ती कमायची, आता 400 500। तू दिनो कसे? लेला आप दिनो सकतो। करतानी, हा। ये हमारे मोटे भाई साहब सुद्धा। हा। चालू विषय पर 101 रुपया बक्षीस देऊन धन्यवाद, धन्यवाद। शाबास। आणि चालू विषय सुरुवात है। सुरुवात कर बापू। कोनी काही? हा बा। अरे ऊच कोनी संत केना के विश्वास कम, फलदायक। ना विश्वास कम नाश। जे भगवान विश्वास भी है। हा बरं। बाबू, हा। ये चापालाल महाराज जे विश्वास भी है। शाबास। ओन जरूर पावच। पावच, पावच ना, आपल्याला बी आवच। 2 वाजता, 2.5 वाजता बी आवच। भाव चावच निवस। बराबर छे। भाव केरो छू महाराज। सेवा भायार विश्वास भी है। हा, वो जरूर पावचू। जेता भायार विश्वास भी है। धाटे आवच रे। रात रे द, दन रे द, कन्नाई रे द। हा। आवे ती बलावणा लागत। कौन कहता ईश्वर आता नहीं? हा, हा, सबरी के जैसा कोई बुलाता नहीं। सबरी लागत रे। हा, बरं। हा। हा, विटे बोर काय बी धाटी आवच। हे सबन खडो जे खडो। हा? हे बेटे जाऊन सब खडो जे खडो। हा। कुणसे खडो? सेवा भायार खडो जे। हा, बरं काही? हा। मस्तच छे पण। हा, बरं। त्याचा कोई बी। ए, सुते जो लांबी टांगर करन। खडो छ, खडो। हे खडो छ काही। ए, वो लोग पूजा करत, पूजा, पूजा। हा, खडोर। खडोर पूजा करत। हा, दुसरो खडो छी, एक खडो छ आमा मुंड्या। बेटो जको। ई संडासे मेर खडो छ। एक। अब काही लाय? तोन काही कुणी आता काळजी मत कर। बराबर छे। हा। हा, हा। हा। बराबर भी है। हा, तो खडो बण जाओ। जेता भायार खडो बण हो। हा, चापालाल बापूर खडो बणो। चापालाल बापूर खडो बण हो। हा, बरं, बामणलाल बापूर खडो बणो। पूजा करच बे ना। हा, पूजा वच। पण हम खडो बण रे कोनी? हा, हा। हम आपण खडो कोनी बण रे आपण? हम खडो कोनी बण रे? आपण दात पडाऊ बण रे चा। कती पाळले रे लो। हमारा हा बे नाही। पण जीवनामध्ये चापालाल बापू काही किदो बा। शाबास। सेवा भाया काही किदो बा। हा, बरं। ओर साम कोनी देखे। बराबर छे। हा बरं। चापालाल बापू जयंती मनावेच हा। हा बरं। पण ही जयंती हा बरं। फलन तू आवच हा। हा, येन कोनी देख रे। येन कोनी देखरे। हा, येर साम देखरेच कोनी। पण येम तो फरक कूं आवछ? हा बे। पण संत के नाके। शाबास। याडी बापेरी देखो। नंतर काशी। हा, हा, नंतर पंढरपूर। शाबास। नंतर प्रयाग। हा, बरे। नंतर काशी। काशी। हमारो किशोर भाई राठोड, ये हमारा राठोड साहेब समजे सुद्धा चालू विषय पर। शाबास। 101 रुपया बक्षीस देऊन धन्यवाद। हा, बर। अमर भाऊ चव्हाण, ये हमारे चव्हाण साहेब समजे सुद्धा चालू विषय पर। हा। 21 रुपया बक्षीस देऊन धन्यवाद, धन्यवाद। शाबास। अन चालू विषय सुरुवात है। महाराज, एक पिसा देर गरज छी ब्या, जास्त काही फर मत, तू एक जागे बेस जो। एक। आपणा भलो डील लेता है, रातभर फररोज पण काळजी लागरी पण। हा बरं। पण महाराज, पिसार गरजच छी आम्हाला। म्हणजे का? पिसा सार फरेच न्यू। भयानक कमाई छ हमार महाराज। छेन पण जाय, सवार परभाती चेक देतो तार नामे ती। काळजी कर मत। ए, कोई वात छेनी। हा, बरं। हा, हा। हा, बरं। तुका म्हणे धना धना। धनासाठी जातील प्राण। धनासाठी? जातील प्राण। बस पॉइंट काही कहो। हा, देख। संत तो केना के सेवा हीच भक्ती, भक्ती करी के लागो। शाबास। कधी काशी जाऊ लागे नी। पंढरपूर जाणू लागे। कधी पंढरपूर जाऊ लागे नी। हा, कधी प्रयाग जायेर छेनी। ए, बराबर छे। हा, तार पंढरी प्रयाग घरेम छे। बराबर छे? हा। संत के तुझं हे घर माझी। परी तू जागा चुकलासी। पण हम जागा चुक जा रे छा। हा बनी। खरं संत के? काही के? याडी बापेरी। हा। याडी बाप कत? कत? घर कोटाम। कोटाम, हा। हा। छोरा पैंडे पर याटो लगा दे। लगा दिनो। पैंडे पर? याटो। याटो लगा दे। हा ब। डुगा लगा दे। लगा दे। अन छोरा बरकाव। बरकाव। छोरा काई क? काई क? चालो पवरा, चालो पवरा। हा, हा। याडी दुसरे पाते पा भागालो डवरा। शाबास, चालो पवरा। हा बनी। पाय सेवा भाया। कशेन पाय? सेवा भाया, आतो तू परत रजाव। पाय जेता भाया। कशेन पायवाच? हा। पायनी। बराबर छे। हा ब। जीवने में? हा। संत उदय, संत याडी बाप मांगे। मांगे, मळे कोनी। मळे कोनी रे। हा बनी। जना एक छोरा सुरुवातीत खूप सुंदर ई बोलरो तो भजन। हा ब। याडी बापेर विषय बोलो छोरा। हा। काही नाम रो करो। हा, कता सुंदर बोलरो तो। एक नंबर बोलरो। याडी आणि बापेर वर्णन कीधो। हा बरं। पण चापालाल महाराज कच्छ भा। शाबास। सेवा भाया कच्छ भा। कच्छ। एक शब्द के दो जो। कनी बापू, बाबू, बाप कोण छे? हा। याडी कोण छे? कोण छे? अरे सेवा भाया जीवनेम सेवा कीधो। कीधो, कीधो। रामराव बापू जीवनेम सेवा कीधो। सेवाच कीधो। करन लाल वेगे। करन? लाल वेगे। लाल वेगे, लाल। हा। बाप कोण छे तन हो? कोण रे? तो संत के नाके। काई के? बाप मारो सेवा रे भाया छ। वा। याडी मारी आदी रे माया छ। याडी बापेरो उपकार। वा। फिटे कोनी आयुष्य भर, जन्म देतानी रे मामा, सारी जग बतायच तोर, बाप मारो सेवा रे भाया छ, याडी मारी आदी रे माया छ। ई बेटो जको बाप मार काई सेवा भायाती कमी छ? छेनी रे। ऊ बेटी जको याडी मार काई आदी मायाती कमी छ? छेनी बापू। पण हा। कधी कधी हाल करणारच हाल। हा बनी, हाल वेजारच कधी कधी। अरे याडी बाप आपणे सारू एवढा काही कष्ट भोगे छे। भोगे, भोगे। पण आपण? आपण होने सार कष्ट कोण ले रे? करो संत के लागे। हा। याडी बापेनी जेवो गुण नाही। सेवा करून अलग थोडे, थोडे, थोडे लोक। कोनी रे? रे काय ढेपचाच काय होणे? ए, बराबर छे। काजू? चाहिए। गोडंबी? ए, चाहिए। काहीच गरज छे। काही चाहिए रे। कोण रे? फक्त याडी बाबेत मिठे दाग बोललो। बस। आवगो बाप वावरे माईती घर। आवगो बाप वावरे माईती घर। एक गिलास पाणी दे दो। दे दो। आवगो बा। आवगो बा। कसे काही धुऱ्या धारे आपणे? ठीक छे। लकडा गिकडा काटन लगेच कोनी बा? ए, कोनी। कोनी, कोनी। हा। हा, आणि एक कप चहा झाले। एक कप चहा दे दो। बातच मिठो दाग। एल बा। कशान चावचं रे? आलप गिलप काहीच चाहिए। एली 50 रुपयाला। हा बा। जो। इमला माशी घालतो। दी गिलास लेला। हा बरं। 60 वर्षेर जर बाप है। हा, तो 40 वर्ष रेनी काय बसो पण जाव। ढाटो जाव, ढाटो, ढाटो। ढाटो जान ती बळद छोडन चल जाव, बेटा, आईच नी वर। मारा हानूच करच वर बापेन। तोन विचारतेस काही। केरोच म हानू। आज कच्छ वर बाप। तमेन केनी मालम छे, हमेन दोयनच मालम छे। पण तमने विचारतेस काही रे? आज डागळत छू, चणा रखवाळी कर रोच, महाराज एवढी जगो। ए, मार बाप छेनी। छेनी, छेनी। रोजदार छे। रोजदार छेनी। मार बापेन? ए, sweater. Sweater. शाल। शाल। और बापेन? हावा। हा, शेख हुसैन ले आया आज। शेख हुसैन लाता है आप फिर रोज। हे करे। हा? याडीन आयलो खेते में आले याडीन। हा, आयलो। याडी विचारो, विचारो, हा। हा, विचारो याडी। ए, हा। हा, कसे काय? माथो दुख रोच। माथो दुख रोच। पॅरासिटामोल गोळी ला दिया। हात पाय दुख रे। हा, ज्यादा जर केती तो उंदरेर गोळी ला दिया। हानू कोनी। ए, कोनी। हा, पॅरासिटामोल दे दो। दे दो। एक गिलास पाणी दे दो। दे दो, हो। एक कप चहा झाला दो। झाला दो, हो। हा, बरं। याडी आपोआप परगळ जाव। वाह। पण आपण हानू जाई। हा, बरं। हानू जमेच नाही आपणे। आपण हानू छेच नाही। छेच नाही नी। हा। हा। आपण कसं छे? आज वळी काढून चले यायची, काही काम रे घरार, वतरा मिळूनच का कोणी आई? आपणे साम का जाई, एवढी की नाही हो। एवढी आचो छे। एवढी एक नंबर छे। पण हम हमारी याडीती कोनी बोल रे। कोनी बोल रे? अन सासूती जो को विचका विचका बोल रे। बाप रे। कनाई मानू? हा बरं? कनाई? कनाई तू? हा, बोला जा। हा बरं। हा। कसे? कसे काही? ठीक छे। ठीकठाक? हा, हा। लागरो छ काही? ईच वसो। ई जिल करीच वसो आमार। अब केर न केर पाये आव। अब 2 वाजता कचके लोक ना। बाजेप बेठी ती जको भोकनी कुण रे? कुण रे? खरो कुण भोकनी कुण रे? अरे मग कसेन कु आता काय आदरा लोकून कु काय म्हणा? मासी सासू पोच रोज। तू भोकनी मासी सासूची यार। करवाच। का पोच रोज? कहा? का पोस रोज? अपंगेर पगार चालू छे और मासी सासून करन पोस रोज। याडी कच्छ, याडी, याडी। याडी? याडी अनाथ आश्रम मेलन आयच। हा। परमेदन। ऊ कोनी मेलो? ओर घरेर महाराज मेलेल। येर काहीच गलती छे वो। पाय। हा? भंडारो ताजा आहे आपले। पाय काही? क घर जान तार पायले ना। शेर वतारोच के मापरात। येर घरेर बाहेर आमचं पायल। आचे, आचे, दीदी। घायल। पाय आणि पायल। अशी वात निकळायचं, लिया बा गाडीन जातानी। वा, हा। नंतर भोकनी मासी सासून। तू सरळ वाजव रे। ए, सरळ वाजव, हा। धबक धबकच वजारो तू, कतरी वेळा देख रो जोन। हा। गोरमाटी छेचाई। आवचे। नवीन छी। तो कसं काय? कोणी नी? आदिवासी छे। ही गोंड छे। कोण लायचा आम रोज ती। सदर वजात रो कोणी। जनार देख रोज मोर साम। काहीतरी अडचण आहे, काहीतरी बिमारी आहे का तुले? एक वेळा चुकला की 200 रुपये हुकले तुये। 8 आणे नाही देत तुले। 300 मधून 200 कापून घरी काय नेऊ? हा? घरी काय नेऊ? घरी काय नेऊ? घरी हे नाही, हे। हे आहे मग घरी। सुद्धा वाजव, भकन दूर आलो आपण। तर संत के लागे। हा बा। याडी बाबेरी। चलता मंदिर पूजले यार। पत्थर से क्या काम? जितना अपना आत्मा पूजा। नाही पूजा शालिग्राम। ए, कुठं देखू राहिला तू? वाह। काय पाहू राहिला म्हटलं, काय हडपलं तू हे? हाव का? वाह। भजनाकडे लक्ष दे, महाराजाकडे। ए, बराबर छे। इकडे पाय म्हटलं। हा? नाही, जाऊ नको, नंतर जाजो, एवढं होऊ दे। हे लोक पाय ना किती आहे। संत के लागे। हा, हा। चलता मंदिर पूजले यार। पत्थर से क्या काम? जितना अपना आत्मा पूजा। उतना ही पूजा शालिग्राम। हा। तुझं नाव काय आहे? तू काय चिडतो त्याच्यावर? बोलू दे त्याला। सरळ राह, जाऊ दे। झांज आहे माझ्या हातात। जाऊ दे, मी सांगतो त्याला। वाजव, आम्ही तुले काहीच नाही, 100 माझ्या नाही, नाही। जास्त। तांबली धाट जाय। मी वाजगेन रे दिन बडा कसेन सतारो जो ना। तर तू सदर मजा कनी, कतरी वेळा देखरू तू मौन। वाजव बरोबर, त्याने कमी दिले मी देईन। त्या कीर्तनातली कसं वाजव तर तू? छन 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 वाजत। तुमचं आहे आणि आमचं धापडक धुपडक धापडक। सरळ वाजव पाय। आता सांगून राहिलो तुला। ते जवळ लांब दुसरं देख। एक मिनिट। आजच विचारू। आजी 1 रुपये दाखवून पैदल आहे धावून। सुद्धा वाजव। खरं संत के लागे। हा बा। नानक्या सो चापा लाला राम रो, राम रो।